अंधेरी गांव के कहानी। एगो गांव रहे जेकरा के अंधेरी के नाम से जानल जाउत, जहाँ सूरज के रोशनी भी बहुत डेरावनी रहे। यहाँ सब कुछ धीमा रहे, इतना धीमा कि पत्ता गिरे के आवाज भी साफ सुनाई दे जात रहे। गांव के बीचों बीच एगो पुरान पीपल के पेड़ रहे, जेकरा नीचे अक्सर बूढ़ पुरान लोग बैठ के कहानी सुनावत रहन। यह कहानियन में से एक गो कहानी रहे गांव के तीसर की गली के। गांव में खाली 3 गो गली रहे। पहली गली मंदिर के ओरी जात रहे, दूसरी बाजार के ओरी, और तीसर की गली के बारे में केहू बात ना करत रहे। ऐसा ना रहे कि वो गली हइये ना रहे, बाकिर गांव के लोग ओकरा के अनदेखा करत रहन, जैसे वो कौनो बुरी याद होखे। ओह गली में कौनो घर ना रहे, बस दोनों ओरी घनल बबूल के पेड़ रहन और अंत में एक गो पुरान सुखल कुआं। गांव के सबसे छोट लइका टिल्लू बहुत नटखट रहे। ओकर आंख हमेशा चमकतत रहे और मन में हजारों सवाल उठत रहन। बूढ़ पुरान लोग जब तीसर की गली के बात करत करत ओकरा के देख लेत रहन तो चुप हो जात रहन। टिल्लू के मन औरी व्याकुल हो जाओ। तीसर की गली में ऐसन का बा दादी? ऊ अपन दादी से पूछलस। दादी अब बतावत काहे नहीं खी? दादी एक गो लंबा सांस ले ली। उनकर आवाज में एक गो अजीब थरथराहट रहे। बबुआ, ऊ गली में मत जइहा, वहाँ समय रुक जाला। टिल्लू के नन्ही आँखिन में डर के जगह उत्सुकता भर गयल। टिल्लू बोलस, समय रुक जाला, बाकिर कैसे दादी? दादी बस अपन मुंडी हिला देली और दूसरा कहानियन में खो गईली। एक रात चांद बादर के पीछे छिपल रहे। हवा में एक गो अजीब खामोशी रहे। टिल्लू के नींद ना आवत रहे। ओकर मन में बस तीसर की गली घूमत रहे। ओकर छोटका दिल एक गो फैसला कैलस। उ धीरे से उठल, दरवाजा खोलस और चुपचाप अनहरिया रात में समा गईल। ओकर पातर परछाई गांव के कच्ची सड़कन पर नाचत भइल आगे बढ़ल। उ पहली गली से गुजरलस, फिर दूसरी से, और फिर ओकरा के तीसर की गली दिखाई देहल। उ सच्चू में अलग रहे। बाकी गलियन में घर रहे, दिया के हल्का रोशनी रहे, बाकिर तीसर की गली एकदम करिया रहे, जैसे कि वो अनहार के चादर उड़ा देले होखे। बबूल के पेड़ कौनो भूत के उंगरी नियर लागत रहन, जे ओकरा के अपना ओरी बुलावत होखस। टिल्लू के कदम धीरे से पीछे हट गईल। ओकर नन्हा कानन में एक गो फुसफुसाहट गूंजल, जैसे कि वो बहुत दूर से बुलावत होखे। आवाज इतना साफ रहे कि टिल्लू के रोंगटा खड़ा हो गईल। ऊ हिम्मत बटोरलस और एक कदम आगे बढ़ौलस। जैसे ही ऊ गली में गईल, एक गो अजीब ठंडक ओकरा के घेर लिहलस। ऐसन ठंड गांव में कभू महसूस न भइल रहे। हवा थम गईल, पत्ता के सरसराहट भी बंद हो गईल। बस उहे फुसफुसाहट औरी तेज होत गईल। तू आ गईल, तू आ गईल। टिल्लू आगे बढ़ल। गली लंबी होत जात रहे, जैसे ओकर कौनो अंते ना होखे। बबूल के पेड़ औरी घनल होत गईले। फुसफुसाहट अब ओकर कानन में साफ सुनाई देत रहे। चलो तो के दिखावत बानी। ओकर सोंझे अचानक एगो धुंधली रोशनी दिखाई देहल। ऊ रोशनी कुआं के ओरी से आवत रहे। ऊ रोशनी के ओरी भागल। जैसे ही ऊ कुआं के लगे पहुंचलस, रोशनी गायब हो गईल। कुआं इतना गहरा और करिया रहे जैसे वो पाताल लोक के रास्ता होखे। अचानक एगो ठंडी हवा ओकर चेहरा से टकराइल। ऊ डरा के पीछे हटल। ओकर सांस तेज हो गईल। ऊ मुरल और उहे रास्ता से भागल जेने से ऊ आइल रहे। ऊ भागत गईल। गली खत्म है ना होत रहे। ओकरा लागल जैसे ऊ एक के जगह पर दौड़त बा। ऊ अपन पूरा ताकत लगा देलस। आखिरकार ऊ गली के कोना पर पहुंचलस। ओकर सांस फूलत रहे। ऊ गांव में वापस आ गईल रहे। ऊ अपन घर के ओरी देखलस, वहाँ दिया जरत रहे। ऊ दौड़ के अपन घर गईल और दरवाजा खटखटौलस। दरवाजा खुलल। ओकर दादी ठाड़ रहली। उहे पुरान आँखिन से ओकरा के देखत रहली। टिल्लू, कहाँ गईल रहल हा बबुआ? रात भर जागत रहल हा का? दादी, हम तीसर की गली में गईल रहनी। दादी ओकरा के प्यार से देखली और धीरे से मुस्कुराईली। बबुआ, तू तो अभी अभी सुतल रहल हा, अभी तो आधी रात भी नहीं खे भइल। टिल्लू घड़ी देखलस। सच्चू में अभी रात के 12 बजत रहे। ऊ तो कुछ देर पहले ही उठल रहे, बाकी ओकरा लागल कि ऊ घंटों भागल बा। काई एगो सपना रहे? ऊ अपन दादी के देखलस। उनकर चेहरा पर उहे शांत भाव रहे। ऊ बिछावन पर गयल और तुरंते सुत गयल।
अगला सवेरे सूरज के रोशनी से गांव जगमगावत रहे। टिल्लू उठल और नाश्ता करे बैठलस। ओकर दादी पूछले, कैसन नींद आइल बबुआ? ठीक रहे दादी। बाकी रोकर मन में अभी भी रात के घटना घूमत रहे। वो थोड़ा सहमल रहे। सांझ के टिल्लू बाहर खेले गयल। वो खेलत खेलत गांव के किनारा तक पहुंच गयल। वो देखलस उहे तीसर की गली। ओकर मन में एक गो अजीब बेचैनी भइल। वो वापस घर के ओरी लौट गयल। बाकिर तब वहीं ओकर कान में उहे धीमी आवाज गूंजल, आ। टिल्लू गर्दन घुमा के देखलस, केहू ना रहे। बाकिर आवाज साफ रहे। वो समझ गईल कि रात के वो अनुभव कौनो सपना ना रहे। ओह रात फिर चांद बादर के पीछे छिपल रहे। हवा में उहे अजीब खामोशी रहे। टिल्लू के नींद ना आवत रहे। ओकर मन में बस तीसर की गली घूमत रहे। ओकर छोट का दिल फिर से एक गो फैसला कैलस। वो धीरे से उठल, दरवाजा खोलस और चुपचाप अनहरिया रात में समा गईल। ओकर पातर परछाई गांव के कच्ची सड़कन पर नाचत भइल आगे बढ़ल। वो पहली गली से गुजरलस, फिर दूसरी से, और फिर ओकरा के तीसर की गली दिखाई देहल। उस टिल्लू के एहसास भइल कि वो एक ही जाल में बार बार फंसत जात बा। जैसे ही वो तू आ गईला के आवाज सुनलस, ओकरा पिछला रात के सब बात याद आ गईल। वो समझ गईल कि अगर आजू भी वो कुआं और ही भागल त ई चक्करी कबहू खत्म ना हुई। वो रुक गईल। ओकर गोड़ कांपत रहे, बाकी वो भागल ना। वो जोर से चिल्लाइल, के हवे तू? सोझा काहे नहीं खतावत? अचानक हवा के झोंका थम गईल। बबूल के पेड़न के बीच से एक गो परछाई निकलल। वो कोनो भूत प्रेत ना, बल्कि एक गो बूढ़ आदमी रहे जेकर देह एकदम सूख के कांटा होई गईल रहे। ओकर अखिन में कोनो चमक ना रहे, बस एक गो अगाध गहराई रहे। बूढ़ आदमी धीरे से बोलल, बबुआ, ई गली कोनो भूतहा जगह ना ह, ई गांव के याद ह। जवन लोग मर जाला बाकिर उनकर मोह एह गांव से ना छूटेला, उ लोग यही तिसरकी गली में ठहर जाला। हमहू यही इंतजार में बानी कि केहू हमार बात सुने। टिल्लू के डर अब कम हो गईल रहे। उ पूछलस, त ई समय काहे रुक जाला बाबा? बूढ़ आदमी मुस्काइले, समय ना रुकेला रे बबुआ, मन रुक जाला। जवन तू रात भर भागल ह, उ तोहार डर रहे। डर आदमी के एक ही जगह गोल गोल घुमावेला। अगर आगे बढ़े के बा त डरल छोड़ के सच के सामना करे के पड़ी। बूढ़ आदमी टिल्लू के हाथ में एक गो पुरान तांबा के सिक्का थमा देले और कहले, ई ले और जाके अपना दादी के दे दिहा। कहिया कि माधव अपना वादा पूरा कर देले बा। जैसे ही टिल्लू सिक्का लेहलस, गली के अन्हार छटे लागल। बबूल के पेड़ गायब हुई गईले और सामने कुआं के जगह एक गो सुंदर बगीचा दिखाई देवे लागल। टिल्लू पलक झपकालस और देखलस कि वो अपना घर के ओसरी में सूतल बा। सवेरे के किरण ओकरा मुंह पर पड़त रहे। वो झट से उठल। ओकरा लागल कि ई फिर कोनो सपना हुई। बाकिर जैसे ही वो अपन मुट्ठी खोलेस, ओकरा हाथ में उहे पुरान तांबा के सिक्का रहे। वो दौड़ के दादी के पास गई और सिक्का दिखा के माधव के बात बतावल। दादी के आंख में लोर यानी आंसू आ गई। वो कह, माधव तोहार दादा रहल हन बबुआ। वो कह के गईल रहल हन कि वो वापस आई हैं, बाकिर तीसर की गली के अन्हार ओकरा के रोक ले रहे। आजू तू ओकरा के आजाद कर देला। ओह दिन के बाद से अंधेरी गांव के तीसर की गली के अन्हार खत्म हो गई। अब वहाँ बबूल ना, बल्कि चमेली के फूल खिलेला। टिल्लू अब बड़ हो गईल बा, बाकी राजू भी वो ओही सिक्का के अपना गला में तावीज नियर पहिरेला। काहे कि वो जानल कि डर से भागला पर समय रुक जाला और सामना कैला पर जिंदगी आगे बढ़ जाला।